तो स्वागत है संगवारी हो आप मन के मोर लाइव स्ट्रीमिंग में। और मोर चैनल है संगवारी हो पूर्णिमा सीजी ब्लॉग, तेमे भी आप मन के मैं स्वागत करत हूँ। और जल्दी जल्दी जुड़त जाओ, आज 6 बजे ही आ गए संगवारी हो आप मन कना लाइव, तो जुड़ो। तो संगवारी हो, आज ना आप मन कना मेहर काम करते हुए लाइव में जुड़े रहूं, काबर कि ना अइसन में ना लेट हो जाथे संगवारी हो, और लइका मन के ना अभी एग्जाम वगैरह भी चलत हे ना, तो मोर टाइमिंग फिर एती तेती हो गे रहिसे। चलो मैं, आप मन जुड़ते जाओ, मैं किचन में मतलब कि खाना बनाते हुए आप मन के साथ में लाइव चैटिंग करहूँ। तो जल्दी जल्दी जुड़ाओ आप मन संगवारी हो, जल्दी से जुड़ाओ। और बनने वाला है आज गोभी आलू की सब्जी। जल्दी जल्दी लाइव आते जाओ संगवारी हो आप मन। चिंटू तो फिर आ गया नहीं। संगवारी हो, आप मन जल्दी से जुड़ो, फिर करेंगे। आज लाइव के छठवां दिन हरे और आप मन के स्वागत है लाइव स्ट्रीमिंग में संगवारी हो। जल्दी जल्दी जुड़ो, फिर कल सातवां दिन हो जाही संगवारी हो, लास्ट दिन। फिर ओकर बाद आप मन बताना कि मैं आप मन कना दो दो तीन तीन दिन में लाइव आहूँ कि सप्ताह में आहूँ। तो आप मन बताना संगवारी हो, वो हिसाब से मैं लाइव आहूँ। जल्दी जल्दी जुड़त जाओ। तो जुड़त जाओ संगवारी हो, टाइमिंग आप मन ला पता है। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग्स में और मोर लाइव चैनल में। तो आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो और महूँ स्वस्थ मस्त हूँ आप मन के मया दुलार में। तो आज मैं किचन में खाना बनाते हुए आप मन करा लाइव जुड़े हूँ मैं हर। और संगवारी हो, मोर टाइटल ला तो देख के आप मन समझ जाहू कि मैं का के लिए लाइव स्ट्रीमिंग करत हूँ, है ना। और आज लाइव के छठवां दिन हरे संगवारी हो, तो जल्दी जुड़ो, जल्दी जल्दी मोला कमेंट करो। तो खाना पीना बनाए में लेट हो जाथे, 1 घंटा हो जाथे ना आप मन का लाइव। तो मैं सोचे आज बनाते हुए ही आप मन का जुड़े रहूं। तो स्वागत है आप मन के लाइव में। तो जुड़ते जाओ और बातचीत करते रहो संगवारी हो। आप मन दो जने जुड़े हो ते संगवारी मन के स्वागत करत हो मैं हर पूर्णिमा सीजी ब्लॉग्स में। तो चलो संगवारी हो, लाइव चैटिंग करथन, जल्दी जल्दी से कमेंट करो, फिर मैं आप मन ला रिप्लाई करत जाहूँ। तो आज संगवारी हो आप मन ला मैं खाना बनाते हुए दिखाया था आप मन ला वो छोटे से किचन में। जल्दी जल्दी ना कमेंट करते जाओ संगवारी हो, फिर यही आज गोठ बात, काबर कि आज छठवां दिन हरे आप मन के, और छठवां दिन में भी आप मन के मैं स्वागत करत हूँ लाइव स्ट्रीमिंग में। जल्दी जल्दी जुड़ो और जेन मन नया संगवारी हो ते मन जल्दी से सब्सक्राइब कर दो पूर्णिमा सीजी ब्लॉग्स ला संगवारी हो, और इंस्टाग्राम में भी फॉलो कर लेना पूर्णिमा गोविंद ब्लॉगर में। चलो फिर आप मन पूछू ना, आज तभी मैं बोलना चाहूँ, तो जल्दी जल्दी कुछ कुछ बोलो, पूछो। तो चलो बनाथन सब्जी। पार्थ, पार्थ। अउ संगवारी हो, मेथी के फोरन कइसे लागथे साग में, तेला बताना आप मन। आप मन डालथो कि नहीं डालो? और मैं डालहूँ मेथी और प्याज। तो जल्दी जल्दी चैट करो ना संगवारी हो, कुछ लिखो ना। आप मन जो 5 दिन से आत रहे, वही संगवारी हरो कि नया हरो, तेन ला बताओ संगवारी हो जल्दी से। पुराना संगवारी मन ला देख के एकदम मस्त लागथे, है ना, लेकिन नवा संगवारी मन ला भी लागही। नया हे तेकरो मन के फुल स्वागत हे संगवारी हो आप मन के। जल्दी जल्दी नया नया भी संगवारी बनत जाओ। तो यहाँ पे मैं डाल लेहूँ तेल ला और फिर डालेंगे जो प्याज और मेथी है तेल ला, है ना। जल्दी से कुछ कमेंट करो संगवारी हो, आप मन पुराना संगवारी हरो कि नया संगवारी हरो, और जेन मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करो ना, जल्दी से सब्सक्राइब कर लेव। पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके है मोर चैनल के नाम, और इंस्टा में भी हो संगवारी हो, तो इंस्टा में भी आप मन फॉलो कर लेना पूर्णिमा गोविंद करके। और नया अगर संगवारी जुड़त जात हो ना, तेकर मन के स्वागत हे आप मन के बहुत बहुत। तो प्लीज संगवारी हो, सपोर्ट करना मोर चैनल ला, पूर्णिमा सीजी ब्लॉग्स ला, और आप मन के मया दुलार बरसाना आप मन के। छत्तीसगढ़ी गोठ बात के संगवारी हो, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, है ना संगवारी हो? तो जल्दी जल्दी कुछ कमेंट कराओ। तो यहाँ पे मैं प्याज ला कट करत हूँ, काबर कि तेल गरम हो जाही। तो मैं सोची हूँ आज आप मन कन खाली के लिए बैठ के बतियाथों ना, ओकर ले अच्छा मैं अपन खाना वगैरह ला बनाते हुए आप मन से बातचीत करूँ ऐसे करके। अउ आज ज्यादा ज्यादा संगवारी संगी मन जुड़त जाना संगवारी हो, अउ नया होहू ना तेन मन जल्दी जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब घलक कर लेना। यूट्यूब में मोर चैनल हे संगवारी हो, पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके, तो ओमे आप मन के मया दुलार फूल देना मोला बहुत बहुत। तो संगवारी हो, तेल है ना गरम हो गए, चलो डालते हैं। तो मैं ना किचन में आप मन से आज गोठ बात करत हवों खाना बनाते हुए। एकदम गरम हो गए हे। अभी मेथी पत्ता डाले हों, और मेथी फोरन कैसे लागथे संगवारी हो, तेन ला बताना आप मन हा। छत्तीसगढ़िया मन तो मेथी फोरन डाल के ही बनाथे, जब तक मेथी मिलथे तब तक, और सुखा के भी रखे रहिथे, है ना। जल्दी जल्दी जुड़ो ना संगवारी हो आप मन। 5 मिनट हो गए, 5 मिनट हो गए संगवारी हो, तो आप मन के साथ में बातचीत करते हुए। तो स्वागत हे नया संगवारी होहू तेखर मन के मोर पूर्णिमा सीजी ब्लॉग लाइव स्ट्रीमिंग में। और संगवारी हो, अगर आप मन नया हरो तो जल्दी से जाके यूट्यूब में सर्च करो पूर्णिमा सीजी ब्लॉग्स और कर लो मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब, जेन मा आप मन ला छत्तीसगढ़ी गोठ बात और सीजी ब्लॉग्स, मतलब कि जो भी हमर सीजी त्योहार वगैरह होथे, ओकर आप मन ला वीडियो देखे मिलही संगवारी हो। तो जल्दी से सब्सक्राइब करो और आप मन के मया दुलार मोर ऊपर बरसाओ संगवारी हो। यहाँ पे फोरन डाल चुके हैं प्याज और मेथी पत्ता। देखो, तो भुंजाही ना, ओकर बाद फिर डालही ना गोभी। तो संगवारी हो, आप मन कमेंट कर सकना, इतना बढ़िया लगथे और फिर गोठियाए में ज्यादा मजा आथे मोला। जल्दी जल्दी से कुछ लिखाओ आप मन। मैं ना संगवारी हो, आज बाल ला पूरा दिन खुल्ला रखे हूँ, काबर कि ना एकदम डिमांड आत रहिसे कि हाई पोनीटेल पोनीटेल, पूरा पूरा लॉन्ग वीडियो बनाओ, ऐसे करके। का करबे, डिमांड के लिए करे ही पड़ गए। अब बहुत ज्यादा इरिटेट होत हे मोला, बट आज के वीडियो ला पूरा मैं हर ऐसे खुल्ला ही बाल में बनाने वाली हूँ। चलो, बार बार जो रिक्वेस्ट करत हे तो ओकरेच ला सुन लेते हैं, है ना। अब वीडियो तो आप ही मन के लिए बनत हे संगवारी हो, और आप मन कुछ बोलहू तेला पूरा तो करे ही पड़ही छे। तेखर कारण मैं हर आज बाल ला खुल्ला करके हावों। और संगवारी हो, नया हो ना तो जरूर सब्सक्राइब कर लू संगवारी हो, प्लीज। सब्सक्राइबर के लिए और व्यूज के लिए ही मैं आप मन का ना, मतलब कि आज मोर छठवा दिन हरे, लाइव स्ट्रीमिंग करत हों तेन हर। और यहाँ पे मोर फोरन हा भुंजा गे हे, तो चलो मैं डाल दूँ सब्जी ला। और छत्तीसगढ़िया मन तो इसने बनाथन संगवारी हो, आप मन कैसे बनाथो तेन ला बताना। और जल्दी जल्दी कमेंट करो भाई, कुछ कुछ लिखते जाओ। तो संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ो और कुछ कुछ लिखते जाओ, पूछते जाओ। मतलब मैं आत हों, आप मन कहीं झन जाना, मैं 2 मिनट में आत हों संगवारी, 2 मिनट में। तो संगवारी हो, जुड़े रहो, कहीं झन जाओ, जल्दी जल्दी से अच्छा अच्छा बढ़िया कमेंट में पूछते जाओ कि आप मन कहाँ कहाँ से हरो संगवारी हो, तेन ला बताओ आप मन। जल्दी जल्दी जुड़ो। चलो वो पास बैठ के करन, जब तक वो सब्जी थोड़ा भुंजाती रही है ना। तो चलो संगवारी हो, पास बैठ के बातचीत करता हूँ मैं आप मन से। तो संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है पूर्णिमा सीजी ब्लॉग में। और रुको संगवारी, पंखा चालू करके आथों, बहुत गर्मी लगत हे। तो संगवारी हो, कहाँ से हरो आप मन, तेला बताओ। और आप मन के बहुत स्वागत है लाइव स्ट्रीमिंग में। और जल्दी जल्दी कुछ कमेंट करो संगवारी, कुछ मतलब कि अच्छा अच्छा कमेंट करो, पूछो कुछ, काबर कि लाइव हों ना, तो पूछो आप मन हर, फिर ज़्यादा मजा ही आप मन से बातचीत करते हुए। और चार संगवारी मन जुड़े हो और चारों के लाइक दबा देना संगवारी हो, लाइक भी बहुत जरूरी है ना, है ना। और मैं इतना बात कर लेती हूँ आप मन से कि प्यास लग गई मोला। तो पांच हो गए संगवारी हो, आप पांचों संगवारी मन के मैं बहुत स्वागत करत हूँ अपन यूट्यूब चैनल के पूर्णिमा सीजी ब्लॉग्स में। और संगवारी हो, आप मन हा नया होहू तो मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लेना, लाइक करना और मया दुलार देना संगवारी हो। बहुत जरूरत है आप मन के मया दुलार के। और ना संगवारी हो, आज लाइव के पांचवा छठवा दिन हरे और कल रही सातवां दिन। ओकर बाद फिर आप मन बताना मोला कि मैं आप मन कना एक दो दिन के मतलब कि अंतराल में लाइव आऊँ कि सप्ताह के बाद में लाइव आऊँ, तेला भी आप मन बताहू ना, वो हिसाब से मैं लाइव आऊँ आप मन से गोठ बात करे के लिए। तो जल्दी बताओ संगवारी हो। और ऐसी खाली पीली वाला मैं का बोलथे, मतलब कि करत रहे तो टाइम ज़्यादा हो जात रहिसे, तो मैं सोचे कि चलो आज खाना बनाते हुए भी आप मन कना लाइव रहूँ, ताकि मोर दोनों काम हो जाही, एती भी हो जाही, आप मन से गोठ बात भी हो जाही और मोर खाना भी बनाई हो जाही। जल्दी जल्दी कुछ लिखो ना संगवारी हो, वेट करत हूँ आप मन के, कुछ तो लिखो। और नया नया क्रिएटर हरों संगवारी, नया नया ब्लॉगिंग करत हूँ, तो नया फेस है मोर। और अगर आप मन हा जानत हो तो का ही नया नया रहिथे ना, तो कोई भी हा थोड़ा टाइम लगथे है ना ओला सपोर्ट करे के लिए। बट आप मन मोला बहुत सारा मया दुलार देना संगवारी हो। छत्तीसगढ़ी गोठ बात के ब्लॉग बनात हूँ मेहर, मतलब कि सीजी ब्लॉग। और हमर तीज त्योहार जो भी होथे, हमर मतलब कि छत्तीसगढ़िया में जो भी त्योहार मनाथन, तेला हम हर आप मन के समक्ष लाथों। मोर वीडियो के माध्यम से आप मन के एंजॉयमेंट करथों संगवारी हो। तो जल्दी से मोर चैनल ला लाइक कर देव, और पांच झन जुड़े हो संगवारी हो, तो पांचों के लाइक कर देव आप मन हर। और कुछ लिखाओ ना संगवारी हो जल्दी से कि आप मन मतलब कि मोर 5 दिन से जुड़त रहे हो, तिही संगवारी मन हरव कि नया हरव, तेन मन हर बताओ आप मन कुछ। काबर कि ये छठवां दिन हरे संगवारी हो, आज लाइव आए हों तेन हर, और कल रही मोर सातवां दिन, तो 7 दिन के लाइव आहूँ ऐसे करके बोले रहे ना, एक सप्ताह के, तो आज छठवां दिन हो गए, कल सातवां दिन कंप्लीट हो जाही। तो फिर आप मन बताना संगवारी हो कि मतलब कि मैं 2-2, 4-4 दिन में लाइव आऊँ कि सप्ताह में एक बार लाइव कराऊँ, तेन ला कमेंट करके जल्दी बताओ आप मन। कुछ तो बातचीत करो संगवारी हो, लाइव में हूँ, मैं कुछ बात करत हूँ अपने से। ना संगवारी हो, मतलब कि यूट्यूब में बतात हूँ आप मन ला, पूर्णिमा सीजी ब्लॉग्स है, और इंस्टाग्राम आईडी है मोर पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके, तो वहू में जाके आप मन फॉलो कर लेना। और जल्दी जल्दी से लाइक भी करो संगवारी हो, लाइक के बटन, एक एक लाइक आप मन के बहुत कीमती है, तो लाइक करो। आज पांच ही झन जुड़े हो, पांच झन। तो जल्दी जल्दी से जुड़ते जाओ और अच्छा अच्छा से पूछो संगवारी हो कुछ। कपड़ा से हट, नया साड़ी में नहीं। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से जुड़ो आप मन। मैं आत हूँ 2 मिनट। तो संगवारी हो, जल्दी से लाइक कराओ और जल्दी से जुड़ाओ, कमेंट कराओ। सब्जी बनाते हुए आप मन कन आज लाइव हों ना, तो थोड़ा सब्जी ला देखे ल गे रहे हूँ। तो नया संगवारी मन के स्वागत है, जो पुराना संगवारी हो, तेकर मन के भी करा भाई स्वागत। और पुराना संगवारी मन के लिए तो मतलब मोर चैनल ला सब्सक्राइब करे के जरूरत नहीं है, लेकिन नया संगवारी मन हा सब्सक्राइब जरूर कर देना। पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके नाम है संगवारी हो। जल्दी जल्दी कुछ चैट करो लाइव में, कुछ पूछो। पाँच से आज आगे जाथे कि नहीं जाए, मतलब कि आप पाँच संगवारी मन ह, मतलब कि और बढ़ के जुड़थव कि नहीं जुड़व, तेला देखथव मैं आज। मतलब आज, और कि आज छठवा दिन हरे ना, छठवा दिन होगे संगवारी हो आप मन के लाइव। तो जल्दी जल्दी से जाके यूट्यूब में सर्च करो पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके और मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेव और आप मन के मया दुलार देवो संगवारी हो। अब 20 मिनट हो जाही संगवारी हो आप मन कना लाइव आए। उठ गया। खाना भी आज बनते हुए आप मन कना लाइव हों, तो मतलब कि कल ना बहुत लेट हो गई संगवारी हो, आप मन से बातचीत करते हुए खाना बनाए के तैयारी नहीं करे रहे हवों, तो देर हो गई मोला। मैं सोचे आज मैं खाना बनाते हुए करूँ। और आज ना मोर छठवां दिन हो गे संगवारी हो, आप मन के साथ में मतलब कि गोठ बात लाइव करते हुए छठवां दिन हो गे आप मन कना रोज आवत लाइव करे के लिए, है ना। तो संगवारी हो, जरूर आप मन अगर नया संगवारी हरव तेन मन हा यूट्यूब में सर्च कर लेना पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके और चैनल ला जरूर सब्सक्राइब कर देना। ठीक है संगवारी। और देख, मेहमान, हाँ, एमन धक्का मुक्की करत हे एकदम। ऐसे करो। सारे, सारे बात खा दे। देखो संगवारी हो, मोर चैनल के प्रमोशन कराए के लिए कि ये झन आए हे, है ना? आप मन का ना, तो जल्दी जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो। तो संगवारी हो, जल्दी से जुड़ो और चैटिंग करो ना। आज कैसे आप मन ह, मतलब कि कुछ पूछते ही नहीं हो। पूछत जाओ, फिर बतात जाओ। मैं ना सब्जी में भी नमक डाल के आए हूँ, थोड़ी देर बाद जाहूँ चम्मच चलाए बर। आप मन के साथ में ना बात करते हुए आज बनात हूँ मैं सब्जी ला। और नया संगवारी हरव ना तो जल्दी से सब्सक्राइब कर लेना संगवारी हो यूट्यूब में पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके। और अगर मोर पुराना संगी संगवारी हो तो मया दुलार हमेशा बनाए रखना। तो जल्दी जल्दी कुछ चैटिंग करो संगवारी हो। चैट करथो ना, आप मन कुछ बोलथो ना तो बहुत अच्छा लगथे मोला। फिर बातचीत करबो ना आप मन के साथ में लाइव। हाय हेलो कुछ तो। चैटिंग लिखी तब बस बोलते थोड़ी। बोलना सिर्फ मोला है ना संगवारी हो आप मन साथ में। आप मन लिख के ही मोला पूछत जाथो, तेला मैं बोलत जाहूँ आप मन कना। अउ नया क्रिएटर हरो संगवारी हो, नया फेस हरे तो का हे आप मन नया फेस के मतलब कि जानते हुए संगवारी हरो पुराना वाला मोला। और ना अभी ना मोर यूट्यूब में ना मतलब कि मोर कितना झन संगवारी मतलब कि मोर फैमिली बन चुके हे जो मोर चैनल ला सपोर्ट करत हावय, मतलब कि 780 हो गए संगवारी हो। 780 झन मोर चैनल ला अपन मया दुलार देवत हावे। और आप मन भी नया हरव तेन मन भी जुड़त जाओ और आप मन के भी मया दुलार मोर ऊपर बनाए रखो संगवारी हो। मोर चैनल में मया दुलार बनाओ आप मन के। और इंस्टा में भी फॉलो कर देना, आप मन ला बोलते हूँ पूर्णिमा गोविंद ब्लॉगर ये। तो संगवारी हो, नया संगवारी मन जुड़े हो आज भी, मतलब कि 5 दिन पहले वाला कि पुराना हरव तेन ला थोड़ा कमेंट करके बताओ संगवारी, तब पता चल जाही कि आप मन ह पूरा 6 दिन तक मोर पुराना संगवारी मन भी रहे हो और नया भी जुड़े हो, ऐसे करके मोला पता चल जाही। चैटिंग करो संगवारी हो। तुमन के पेपर में तो चलो जाओ पढ़ना तो नहीं है। कहाँ पेपर है? यहाँ के पेपर वेपर नहीं होती। तो मार्च से। तो संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़त जाओ। और नया संगवारी हरव कि पुराना, नया संगवारी मन ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लेना। और पुराना संगवारी मन ला जरूरत नहीं है। और लाइक भी करो संगवारी हो। पांच झन जुड़े हो ना तो पांचों झन लाइक करो जल्दी से लाइव स्ट्रीमिंग ला भी और वीडियो ला भी जाके देख लेना। वहू में लाइक और बढ़िया बढ़िया से कमेंट दे देना। और वीडियो अगर आप मन ला अच्छा लागी तो अपन संगी संगवारी को ना शेयर घलक कर देना। और पूरा बाल ही खोल के, मतलब ये भी डिमांड में ही बताया ना आप मन ला स्टार्टिंग में कि एक के बहुत ही ज़्यादा, मतलब कि वो इतना ज़्यादा है कि मतलब कि ना मोला बार बार बोलिस कि मोला ऐसे लग गए कि मतलब मोला खुद ही बेकार टाइप के लग गए संगवारी हो कि मतलब इतना बार बोलथे मोला कि ये वाला वीडियो बनाओ, ये वाला वीडियो बनाओ। और मोला ना मतलब कि वैसी टाइप के करना अच्छा नहीं लगत रहिसे, मतलब मोर बाल के लिए। तो फिर मैं बोले कि नहीं, अब बहुत ही आथे संगवारी के, मतलब कि कमेंट बहुत ही ज़्यादा हो गई रहिसे। जे भी वीडियो देखे ना तो हम वही कमेंट करे। मैं सोचे चलो आज पूरा वीडियो ही मोर आज पूरा खुल्ला ही बाल में रही। भले मोला अच्छा लगे या ना लगे का पता, सामने वाला इच्छा रखत हे तो ओला अच्छा लगही। तो मैं आज ना अपन जो ब्लॉग भी बनात हूँ ना, वो भी मोर ये खुल्ला ही बाल हे संगवारी हो। और आप मन का लाइव भी आए हों तो भी खुल्ला हे, और मैं रील्स भी बनाए हों तो भी मोर बाल खुल्ला हुए हे। अब बताना संगवारी हो कि मतलब कि कैसे लगत हे तेन हा। और मोला तो खुल्ला बाल वाला अच्छा नहीं लगे, काबर कि एकदम ज्यादा स्ट्रेट नहीं हे ना बाल हा, तेकर कारण ना मोला खुल्ला वाला में मोला अच्छा नहीं लगे। लेकिन आप मन बताना कि कैसे लगत हे तेन हा। और रील्स में भी हे, और ब्लॉग तो आप मन कल डलही तो ओमे भी देखना संगवारी हो। तो बताना, और लाइव में भी आप मन कन देखो खुल्ले इसमें हवों। तो चलो संगवारी हो, चार संगवारी मन हो अभी, तो चारों झन जल्दी जल्दी से लाइक कर लेव लाइव स्ट्रीमिंग में, और कुछ हाय हेलो लिखो, और कुछ पूछो भी। चार झन संगवारी मन जुड़ चुके हो आप मन। एक झन हट गे, मतलब पुराना रहिस कि नया रहिस हे, यही मोला समझ नहीं आथे। आप मन कुछ लिखहू ना, तब मोला समझ आही कि आप मन हा, मतलब कि मोर पुराना संगवारी हरव कि अभी नया जुड़त हो तेन मन हा। और अगर नया जुड़त हो ना, तो जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेना संगवारी हो। कुछ लिखो, कुछ तो लिखो। मैं हा आज नई वाला पहने हूँ आर्टिफिशियल ला। और घर में जो डेली वेयर करथों ना, ओला भी उतार दे हूँ, पहनहूँ, काबर कि ना मोला ये आर्टिफिशियल वाला हे ना, मोला ज्यादा सूट नहीं करे संगवारी हो। तो जल्दी से कुछ कमेंट करो संगवारी हो, लाइक भी करो, लाइक। पांचों झन जुड़े हो तो पांचों कोई लाइक कर लो संगवारी हो। मोर अभी लाइव स्ट्रीमिंग चलत हे तेन ला। जल्दी से लाइक करो संगवारी हो, लाइक। और नया संगी हरव ते सब्सक्राइब कर लो यूट्यूब में पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके। अब अपन बताते नहीं हो कि मोर पुराना संगवारी हरव कि नया हरव करके। मस्त लाइव में हो तो चैटिंग करो ना संगवारी हो, तब तो अच्छा लगही ना, बात करबो तब। अउ ना आप मन बताना, आज मोर छठवा दिन हरे, अउ कल हो जाही सातवां दिन, तो एक सप्ताह कंप्लीट हो जाही संगवारी हो। तो मैं हर मतलब कि सोचत हूँ कि सप्ताह में एक बार लाइव हूँ ऐसे करके, तो एक बार आऊँ कि मतलब 2 दिन 4 दिन के अंतराल में आऊँ लाइव, तेन ला भी आप मन मोला कमेंट में बताहू, फिर वो हिसाब से मैं लाइव आहूँ आप मन के डिमांड में। नहीं तो मैं अपन मन से सोचे हूँ कि ना मैं सप्ताह में एक बार लाइव आहूँ आप मन कन गोठ बात करे बर। कुछ कुछ गोठ बात करो तब मोला एकदम मस्त लगही संगवारी हो। चार झन हो अभी, चारों के लाइक, जल्दी से लाइक बटन दबा देव, जल्दी जल्दी लाइक करो। अउ नया संगवारी हो ना, तो आप मन ला बार बार बोलत हूँ, यूट्यूब में मोर चैनल के नाम है पूर्णिमा सीजी ब्लॉग्स, ओला जाके जरूर से सब्सक्राइब कर लेना, जेकर से आप मन ला मैं जो भी वीडियो रोज रोज डाले करहूँ, डेली ब्लॉग करत हूँ संगवारी हो, सीजी में डेली ब्लॉगिंग करत हूँ, तो आप मन ला देखे ल मिलही छत्तीसगढ़ी गोठ बात के और मोर जो भी डेली रूटीन है तेन हा। और रील्स भी, वीडियो भी है संगवारी हो, शॉर्ट वीडियो, तेन ला भी चेकआउट कर लेना। और इंस्टाग्राम में भी हवे, आप मन अगर इंस्टाग्राम रील्स देखे के इच्छुक हो तो ओमे भी फॉलो कर लेना, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके हवे। जल्दी जल्दी से लाइक के बटन दबा दो आप मन। वैसे तो आप मन के मया दुलार हा मिलत है मोला। अब अभी अभी ही स्टार्ट करे हूँ तो एकदम से कोई भी नहीं बढ़ जाए, धीरे धीरे से ही होथे है ना, कुछ भी चीज हा मिलथे तो एकदम एक ही बार में ही साय से कहीं भी नहीं पहुँच जाए इंसान हा। तो मेहनत करत हूँ संगवारी हो आप मन के लिए, और मेहनत के फल भी आप ही मन ही दिला सकते हो मोला। आप मन के अलावा आगे भी नहीं जा सकूँ, तो जल्दी जल्दी से आप मन मया दुलार देवो और सपोर्ट करो मोर चैनल ला। तो 1K complete होए के लिए अभी कितना बाकी है? 220 बाकी है संगवारी हो। जल्दी से करा देना 1K complete. आप मन के बहुत बहुत शुक्रिया करत हूँ, जल्दी से करा देना 1K complete संगवारी हो। मतलब कि ना मोर ब्लॉग वीडियो ला अभी मोर यूट्यूब के फैमिली बन चुके हैं 780 झन और 220 और होही, फिर 1K complete होही संगवारी हो। मतलब कि 1K complete के ना बहुत बेसब्री से वेट करत हावों मैं यार। अब पता नहीं, अब मोर पति देव भी बोले हे कि बन के कंप्लीट होही तो का पता मोला नया मोबाइल दिलवा दे संगवारी हो, है ना। वैसे तो ये वाला मोबाइल अभी मोर ठीक ठाक है। और अभी मैं हर मतलब कि मैं चाहत हूँ कि मैं अपन कमाई से लेंव, ऐसे करके सोचत हूँ संगवारी हो, मतलब कि मोबाइल ला। जैसे कि रिस्पॉन्स आगे बढ़ जाही ना, ओकर बाद लूहूँ। और अभी ना, जब तक मोर मतलब कि आगे नहीं बढ़े है, तब तक मैं अपन यही वाला मोबाइल में ही आप मन कना वीडियो बनाहूँ, और यही पुराना ही मोबाइल में। और नया मोबाइल अभी नहीं ले सोचत हूँ, परंतु अब देखा कि नया में नया टाइप के अच्छा अच्छा से फंक्शन रही है ना। अब देखथन का होथे। तो अब का देथे बन के में, मोला नहीं पता। और ओकर बाद तो आप मन के मया दुलार बरसाए से पड़ही आप मन ला मोर चैनल में, मोर ऊपर भी। और कैसे लागथे संगवारी हो, तेन ला भी बताहू आप मन ह, जब अगर वीडियो देख डलहू तब। तो नया संगवारी हरो तो जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर लेना, और पुराना संगवारी मन ला जरूरत नहीं है। और कुछ चैट करो संगवारी हो आप मन, जल्दी से कुछ तो लिखो। कोन मन जुड़े हो, मोर पता ही नहीं चलत है, मतलब कि मोर नया संगवारी हरे कि पुराना संगवारी मन हरे, मोर पहली से सब्सक्राइबर संगवारी हरे। और अभी तो चार दिन से मतलब कि आप मन हा जैसे कमेंट करो ना तो मोर पता चल जात रहिस हे कि मोर पुराना ही संगवारी मन हरे ऐसे करके। आज पता ही नहीं चलत है कि कोन मन हरे। जल्दी जल्दी से जुड़ो। चलो, मैं सब्जी वही साइड देखते हुए आप मन से गोठ बात करथों संगवारी, नहीं तो मोर सब्जी है जल जाही। सब्जी बनाते हुए आप मन कना आज लाइव होना लेट हो जाथे ना, काबर कि 1 घंटा पीछे हो जाथे एकर कारण। तो बनाथे संगवारी हो, आज आप मन ला बताया ना, गोभी आलू सब्जी बनाथे। अब खाना ला तो वैसे मैं लेट से चढ़ाहूँ, काबर कि बच्चा मन के एग्जाम चलत हे, तो पढ़ाई लिखाई भी हम करथे ना। ब्लॉगिंग भी आज के मतलब कि बना चुके संगवारी हो आधा। और जोन मन नया होहू ना, तेन मन ला आप मन ला सब्सक्राइब कर लेना, फिर आप मन ला देखे मिल जाही। और आगे के और तीज त्योहार वाला ब्लॉग वीडियो भी हावे, तेन ला भी देख के आप मन ह लाइक और कमेंट करना संगवारी हो कि आप मन मोर कन लाइव के सब्सक्राइबर बने हव कि पहले से बने हो, तेन ला भी बताना आप मन कमेंट में। और आप मन के संगी संगवारी कना वीडियो मन ला ज्यादा से ज्यादा शेयर भी कर देना संगवारी हो। तो यहाँ पे मैं धनिया पत्ती कट कर लेंव और टमाटर ला भी करत हूँ, फिर डालना है ना काबर की सब्जी में। तो जल्दी जल्दी से और नया नया संगवारी मन जुड़ते जाओ और मोर चैनल ला जल्दी जल्दी से सब्सक्राइब करो, काबर कि मोर लाइव आए के रीजन वही ही हरे संगवारी हो, चैनल के प्रमोशन के लिए, सब्सक्राइबर बढ़ाए के लिए ही आप मन का लाइव आए हूँ। आप मन के मया दुलार दो संगवारी हो, बहुत मेहनत करत हूँ मैं आप मन के लिए रोज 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 ब्लॉग वीडियो डाल के छत्तीसगढ़ी गोठ बात में डेली रूटीन के अपन जल्दी जल्दी से सपोर्ट करो आप मन। यहाँ पे टमाटर डल चुके हैं और डाल दूँ हल्दी मिर्ची ला। तो आप मन कन जाओ झन संगवारी हो, काबर की सब्जी बनाते हुए आप मन का लाइव होना भी है। तो संगवारी में यहाँ पे हल्दी मिर्ची भी डाल देता हूँ मैं साथ में, साथ में। और संगवारी कमेंट में बताना कोन ला गोभी आलू सब्जी बहुत पसंद है तेन ला। और जल्दी जल्दी कुछ कमेंट करो संगवारी हो। देखो मोर मिट्ठू बेटी भी मोर किचन में आगे रहिस हवे। ये अइसेच करथे संगवारी हो, बार बार किचन में चले जाथे हर। मैं किचन में रहूँ ना, तहने अइसेच करथे मोर मिट्ठू हा, किचन में चले जाथे। बाप रे, इतना गर्मी लगत हे। और देखो संगवारी हो, मोर बाल कैसे हो गए हैं, कर्ली कारण। स्ट्रेट कराहूँ ना तब अच्छा दिखही संगवारी हो, है ना? स्ट्रेट कराबे ना, स्ट्रेट रथे तो फिर खुला करबे तब मजा आथे। और कर्ली बाल ला खुला करबे तो थोड़ा फैल जाथे। बट का करबे, डिमांड के कारण आज मोला डिमांड पूरा करे के लिए करे पड़त हे। मोर संगवारी ह बहुत दिन से ही बोलते रहिस हावे, बहुत ही दिन से बोलत रहिस हे यूट्यूब के संगवारी हर कि डालो, डालो, डालो करके। तो मैं सोचेंव चलो पूरा डिमांड ला पूरा कर देथंव। अब वो पूरा करे के लायक वाला डिमांड रही तो पूरा कर देबो संगवारी हो। और जो चीज पॉसिबल नहीं रही वैसन चीज ला भी अगर बोल दी कोई इंसान ह तो ओला तो नहीं कर सके, है ना? ऐसे कुछ चीज ला डिमांड करे करो जो चीज पॉसिबल रहे। जो पॉसिबल नहीं है वैसा सब चीज ला आदमी मन, कई झन मन के डिमांड ऐसे हो जाथे कि सोच में पड़ जाबे। मैं बहुत दिन से, मतलब कि 5-6 महीने नहीं बोल सकते संगवारी, कम से कम तो 3 महीना से तो पक्का आत रहिस हे। इतना कमेंट आए, जो भी मोर वीडियो देखे, सिर्फ एक ही कमेंट, एक ही कमेंट, बाल खुला वाला, ponytail hair style, ponytail hair style. तो आज जुड़े रहतीस लाइव में तो लाइव चैटिंग होए रहतीस संगवारी हो। पता नहीं वो संगवारी जुड़े हे कि नहीं जुड़े हे, वैसे तो मोर सब्सक्राइबर ही हरे, बट अभी जुड़े हे कि नहीं जुड़े मोला नहीं पता। अगर जुड़े होहू तो कुछ कमेंट करके बताओ। और आज ना संगवारी हो, आप मन एक झन भी, कल भी वैसी एक झन भी कमेंट नहीं करे हो, और आज भी आप मन एक झन भी कमेंट नहीं से, मतलब कि कुछ भी बातचीत नहीं करे हो, सिर्फ मैं ही आप मन कर बातचीत करत हूँ। और रील्स भी बनाए हो संगवारी हो, जाके देख लेना आप मन हर, है ना? तो सब्जी तो जल्दी बन जाही आप मन से बात करते हुए। करने का ना? हाथ में कर दो भी। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से और जुड़ते जाओ भाई, ज्यादा झन के रिस्पॉन्स चाहिए मोला, ज्यादा झन आप मन के, बहुत सारा झन के मोर प्यार मोहब्बत चाहिए मोर चैनल ला, आप मन के सपोर्ट भी चाहिए, तो जल्दी जल्दी से जुड़ो। संगवारी हो, मैं नमक थोड़ा सा डाल के आथों, नमक ला डाले बर, हल्दी मिर्ची तो डाल दूँ, नमक डाल। तो संगवारी हो, जल्दी जल्दी नया संगवारी जुड़ो, कुछ कुछ पूछो ना संगवारी हो, अच्छा लगथे आप मन बात करत हो तो मोला बहुत अच्छा लगथे। अउ मैं बात करथों तेन हा आप मन ला कैसे लगथे, तेन ला भी पूछो, कमेंट में बताओ। मतलब कि आप मन करा बहुत देर से बात करत हों यार, मतलब कि कितना मिनट हो गए? 40 मिनट। 40 मिनट से आप मन के साथ में बातचीत चलत हे मोर, और आप मन कुछ बोलते ही नहीं हो, तो सपोर्ट करना संगवारी हो, बहुत सारा मया दुलार भी देना। अब मैं कैसे दिखत हूँ, तेहीच ला पूछ लो संगवारी, तेहीच ला बता दो आप मन, मैं कैसे दिखत हूँ आज। डिमांड वाला तैयार हूँ, मतलब कैसे दिखत हूँ। वैसे तो एकदम ज्यादा मोर मेकअप अच्छा नहीं लगे, आप मन देखते ही हो। ज्यादा हैवी मेकअप ना मोर सूट नहीं करे। पता नहीं, सोचथों कि कभी एक आध बार अच्छा से मेकअप वाला डालूँ आप मन कना ऐसे करके, बट करे नहीं हूँ ना, तो मतलब फेस में नहीं, कंघी उंघी करथों भाई, कंघी उंघी स्टाइल वाला करथों, वो ओकर बात नहीं है, लेकिन साथ में जूड़ा ही चलत हे, एकदम बाल फैल के ना। तो अभी खुल्ला के बहुत शौक हे, बट स्ट्रेट करहूँ ना, फिर खुल्ला करहूँ तब ज्यादा मजा आही। कुछ कमेंट करो संगवारी हो। वहाँ से नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे। तो संगवारी हो, मतलब बहुत सारा काम हे अभी। देखो, एमन मोर साड़ी ला पूरा, ये देखो, एकर ऊपर एमन बैठ गे रहिसे आके, मोर इतना मस्त साड़ी में देखो, एमन दोनों बहन अइसनेच करे हे। देखो, मोर नया साड़ी में संगवारी हो, पूरा मोड़े रहे तो देखो कैसे सिल्कन सिल्क हो गए पूरा टाइप के। देख ना, पूरा नया नया साड़ी रखे, ओकर ऊपर आ गए। और नया संगवारी हो ना, तो जरूर सब्सक्राइब कर लेना संगवारी हो मोर चैनल ला। आप मन ला बार बार रिक्वेस्ट करत हूँ। 40 मिनट हो गए, 7 बजे भी लाइव से हट जाहूँ संगवारी हो। और आज मोर छठवा दिन के लाइव रहिसे, कल होही आप मन के साथ सातवां दिन के, मतलब एक सप्ताह तक कंप्लीट आप मन का लाइव आए हूँ। और ना आप मन जरूर से मोला कमेंट करके बताना मोर वीडियो में, जब आप मन वीडियो देखो तो मैं बोलना कि का बोलथे कि मैं लाइव हफ्ता में एक बार आऊँ कि दो चार दिन के अंतराल में आऊँ, तो मैं बताना। और मैं वैसे सोचा कि सप्ताह में एक बार आऊँ कि दो बार आऊँ, इसी टाइप के। अब देखथन आप मन के का जवाब आथे, पहले ऊपर बैठ के लेथन। और लाइक कर दे संगवारी हो, लाइक जल्दी जल्दी से करा ना, आप मन के लाइक भी नहीं आथे। पाँच झन जुड़े हो, पाँच संगवारी, पाँच झन के लाइक होना चाहिए ना, और पाँच से तो आगे आज बढ़े च नहीं हो। वो नया संगवारी रहे तो पुराना है, ये मोला पता नहीं चलिस। और ना संगवारी हो, लइका मन के पढ़ाई करत हे, ओकर बाद फिर ना मोर मोबाइल से भी एक झन ह यही मोबाइल से करथे, तो थोड़ा देर के लिए खाली, ओकर बाद मोबाइल भी खाली हो जाथे व्यस्त। और काबर कि ब्लॉगिंग भी करते हो ना, आज के ब्लॉगिंग भी स्टार्ट हो गई छे। खाना बनाते हुए कभी पता है संगवारी, कितना गर्मी बढ़ गई है साइड की, का पता है आपको, बहुत ज्यादा गर्मी बढ़ गई संगवारी हो। तो नया संगवारी हो तो जरूर जरूर से सब्सक्राइब कर लेना। पार्थ, वॉल्यूम को कम कर दो बेटा। पार्थ, पार्थ, वॉल्यूम कम कर। संगवारी हो, प्लीज संगवारी हो, कुछ तो लिखो। आप मन लिखते हो तो मोला बहुत ज्यादा अच्छा लगता है, लेकिन आप मन कुछ लिखते ही नहीं। तो जल्दी जल्दी से जुड़ो। तो नया संगवारी मन जरूर से सपोर्ट कर लेना और लाइक भी करो, लाइक भी पूरा कर दे संगवारी हो आप मन। आप मन ला तो मैं बार बार बोलत हूँ। आज मस्त एक गाना है संगवारी हो, मतलब कि सीजी वाला गाना हरे, तेन ला रील्स बनाए हूँ, मतलब बहुत ही सोचत रहे हूँ, तहाँ रोज रोज बनाबे, तहाँ डाल डालबे, तहाँ ऐसे लगथे एक्स्ट्रा बना के नहीं रखे रहे हूँ यार, मोबाइल में जानथो ना, ज्यादा में फिर प्रॉब्लम आ जाथे। वाला गाना बनात हूँ संगवारी हो, ममा गाँव जाबो, हमर ममा गाँव। मस्त लगथे गाना सुनना, और एकदम मतलब कि रील्स ला देखना संगवारी हो, इंस्टा में डल चुके हावे। और इंस्टा के आईडी अगर आप मन नहीं करे हो मोला फॉलो तो कर लेना, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके। और देखना फिर बताना संगवारी हो कमेंट में कि कैसे, मतलब कि मैं हर कैसे बनाए हूँ। गाना तो अच्छा है, बट मैं ओमे परफॉर्मेंस कैसे दे हूँ तेन ला बताना आप मन, मोर परफॉर्मेंस कैसे हो गाना में। संगवारी हो, बहुत ज्यादा मया दुलार देना यूट्यूब चैनल में भी और इंस्टा में भी फॉलो करके मोला सपोर्ट करना। आप मन के सपोर्ट के लिए ही आप मन का लाइव आए हूँ भाई। तो आज तो आप मन के कुछ भी कमेंट नहीं है इसे। ये अभी तक नहीं बताया संगवारी हो, आप मन ले पूछे हूँ मैं कैसे दिखत हूँ, ये भी नहीं बताया। जल्दी से बताओ। वो सब्जी बन जाए संगवारी हो, आप मन के साथ बातचीत करते हुए पक्का। है ना? और कल तो लाइव आ रहे हो, तब मैं बना रहे हो लइका मन बर, मतलब कि रोटी। कल मतलब मतलब कि ना जल्दी भूख लगत हे, बोलिस हे, तो बोला कुछ वो कर लेथों। और आज तो मतलब कि नाश्ता टाइप के शाम को करिस हे, तो वो खा लिस, टोस्ट वगैरह खा लिस हे, तो नहीं बनाए के आवश्यकता पड़िस, चाय टोस्ट ही खा लिस। कल रोटी बनाओ ना बोलिस, तो कल बनाए रहेंव और आज तो नहीं बनाए हूँ। बता दे बेटा, पढ़ाई करूंगा करके, पढ़ाई करूंगा बोल दे। जल्दी। अभी। उसको ऑफ करना। पार्थ, ऑफ कर। कितना टाइम बैठेगा? तो संगवारी हो, नया संगी संगवारी हरव, तो जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर लेना। वैसे तो अपन टाइटल देख के समझ जाहू कि मैं सब्सक्राइबर और व्यूज बढ़ाए के लिए, मतलब चैनल को प्रमोशन कराए के लिए ही आप मन कना लाइव आए हूँ। और जो ना मोर बार बार, बार बार मतलब कि कमेंट करत रहिस हे ना, वो मोर संगवारी ह शायद तक लाइव में नहीं जुड़े लगथे। आज जुड़े रहतिस, जुड़ के ही पूछतिस मोर से सवाल, मैं भी पूछतेंव कि आप मन के इतना भारी भरकम डिमांड काबर रहिस हे सिर्फ वही वाला ब्लॉग बनाए के लिए, ऐसे करके। और अगर वो लेट से भी देखही ना तो देखही, तो कमेंट में बोलना, जैसे ऑफ हो जाहूँ तो, लाइव से ऑफ हो जाहूँ तो भी यूट्यूब में तो आही संगवारी हो लाइव स्ट्रीमिंग हा, तो ओमे बताना आप मन कमेंट में कि इतना भारी डिमांड काबर रहिस हे हाई पोनीटेल चोटी में ब्लॉग बनाओ करके, वही समझ नहीं से। तो जरूर कमेंट करके बताना, और ये भी बताना कि कैसे दिखे हूँ। जैसे आप ही के डिमांड में बनाए हावों मैं हर, मैं तो बोले ही रहे हूँ कि मोला मतलब कि सूट नहीं करही, अच्छा नहीं दिखही ऐसे करके, लेकिन आपके डिमांड में ही बने हे आज के ये मोर ब्लॉग, हेयर स्टाइल वाला संगवारी। तो कैसे दिखत हे तो ओला भी बताना। गाना गुनगुना संगवारी हो, आप मन के कमेंट के वेट करते हैं। अब मैं ना कल घूमे गे रहेंव ना संगवारी हो, मतलब कि फैमिली यहाँ गए हैं, तो पहिरे रहेंव वो वाला ओरिजिनल वाला कान के, लेकिन जानथो ना, डेली वेयर करबे बढ़िया, अच्छा लागथे। एकदम भारी भरकम पहिरे लेबे त अच्छा नहीं लागे, त हम उतार देथन, त मैं सोचेंव सामने यही वाला रहिस हे, त आज यही वाला डाल दे। एकदम मैचिंग हो गया साड़ी के साथ, है ना? कुछ भी कमेंट भी करे संगवारी हो। एक आध झन तो करो। और लाइक लेकिन जरूर करो भाई, लाइक के बटन ला जल्दी जल्दी दबाओ आप मन। पांच झन रहे हो तेन मन हा पांचों के लाइक they देव। और नया संगवारी मन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो और इंस्टा में फॉलो कर लेना। पर लास्ट दे रही संगवारी हो हमर मन के गोठ बात के, तो हो सके ना तो कल ज्यादा से ज्यादा झन मन जुड़ना और लाइव लाइव बात करेंगे। अपन पूछे जाओ ना, ताकि मैं बता जाऊँ। और अभी जेन संगवारी मन जुड़े हो, तेन मन कहाँ के हरो, तेन ला बताओ ना संगवारी हो। 10 मिनट और संगवारी हो, फिर ना मैं हट जाऊँगी लाइव से। वो सब्जी थोड़ा से और फिर बन जाही। खाना लेना थोड़ा ना लेट से चढ़ाते ना तो दोनों एक साथ बन जाएगा। तो संगवारी, साग ला देख के आप मन ना पता चलत हे, नहीं तो आप मन कना चटर मटर करते हुए हर साग ह जर गे। जल्दी जल्दी से लाइक कर दो संगवारी हो, लाइक भी कर दो आप मन। आज आप मन के लाइक भी नहीं होथे, तो लाइक करो, करो भाई, आप मन के ही मया दुलार के आवश्यकता हवय। जल्दी से लाइक के बटन दबा देव आप मन। और देखो, यहाँ पे धनिया पत्ती भी डाल देता हूँ मैं। तो देखो संगवारी हो, मोर सब्जी आप मन साथ गोठ बात करते हुए बन गे मस्त से। तो चलो, अभी बचे कुछ जो टाइम है ना, मतलब कि तेन ला और आप मन के साथ गोठ बात करते हुए, गोठ बात करते हुए तो मोर सब्जी बन गे। ज्यादा बात करबे ना संगवारी हो, तो गला घला सुखा जाथे। अब आप मन तो आज कुछ भी चैटिंग नहीं करे हो भाई, अच्छा नहीं लागिस, तैसे लागथे। बट नवा संगवारी मन मोर चैनल ला जरूर जरूर सब्सक्राइब कर लेना भाई। आप मन कना रिक्वेस्ट करत हवों। और ये भी वाला लाइव स्ट्रीमिंग में लाइक कर देना। हमरा ना बहुत गर्मी लगत हे, बहुत ही ज्यादा। तो जल्दी जल्दी से, और मतलब कि 5 मिनट बचे हैं, तो जुड़ जाओ संगवारी हो और बातचीत कर लेथन आप मन के साथ में। तो अरे भाई, चौथी फेल लकड़ी होता है, वो लड़की नहीं होता है। बदल लेगा बहुत सारी लड़की। 7 मिनट संगवारी हो। तो संगवारी हो, अब भी ऐसे अतेक रिक्वेस्ट करे के बाद भावना के, मतलब कि मोर ऑलरेडी पहली के सब्सक्राइबर बहिनी हरे, तेखर कि जय जोहार कहाथे, तो जय जोहार बहिनी। और का सब्जी बनात हस बोलत हे, तो आप मन ला दिखाए हों ना, गोभी सब्जी बनात हों, गोभी आलू सब्जी। तो इसने कमेंट आथे ना, तो एकदम बढ़िया लगथे, दिल खुश हो गया आपके। और मोर चैनल में मया दुलार बनाए रखू, और नया संगवारी हो तो जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लेना संगवारी हो। और जल्दी जल्दी से जुड़त जाओ, काबर कि मात्र 6 मिनट बाकी हे संगवारी हो, फिर वो लाइव स्ट्रीमिंग से मैं हट जाऊँ। तो जल्दी से आप मन जुड़ाओ, लाइव में चैटिंग करो संगवारी हो, और लाइक जरूर कर देना। जितना झन भी जुड़े हो सब कोई लाइक कर देना संगवारी हो। आप मन के लाइक बहुत ज्यादा जरूरी है, तो लाइक प्लीज कर देना। लाइक करे बर एको कन झन भुलाना संगवारी हो, काहे कि इतना 1 घंटा से आप मन का लाइव आए हो, पता चलत हे एक झन के भी लाइक नहीं आए हे। तो लाइक के बटन ला जरूर से दबा लेना, और नया संगवारी मन जरूर से सब्सक्राइब भी कर लेना, मतलब कि पूर्णिमा सीजी ब्लॉग्स करके यूट्यूब में मोर चैनल है, और इंस्टाग्राम मोर आईडी है पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके, तो ओमे भी जाके आप मन फॉलो कर लेना। इंस्टाग्राम में रील्स देखथो तो सीजी रील्स है संगवारी हो, सीजी रील्स भी है, और हिंदी म्यूजिक के साथ भी रील्स बने हुए हावे आप मन के लिए, और कुछ कुछ कॉमेडी रील्स भी बने हावे, है ना, कॉमेडी शॉर्ट वीडियो भी बने हुए हैं। बताना संगवारी हो कमेंट में। और आप मन काय करत हो, तेन ला भी कमेंट करके बताओ। काम करत रहे, अच्छा, एकर कारण लेट से जुड़िस होही। अउ हाँ ना, ये वाला टाइमिंग है, ऐसे रथे कि लेडीज मन के लिए काम करे के ही टाइमिंग रथे, तो कोई बात नहीं, लेट से भी जुड़े, लेकिन आप मन के कमेंट है, बहुत अच्छा लगिस अभी। तो 5 मिनट और है संगवारी हो, फिर ओकर बाद लाइव स्ट्रीमिंग से हट जाहूँ मैं हर। तो जल्दी जल्दी और जितना संगवारी मन जुड़ू और सवाल जवाब करू तो कर सकता हो। फिर आएंगे कल सातवां दिन रही संगवारी हो, और आप मन ना जरूर से बताना कि मैं सप्ताह में एक बार लाइव आऊँ कि सप्ताह में एक दो दिन के बाद में लाइव आऊँ, तेला जरूर कमेंट करके बताना। आप मन के कमेंट के हिसाब से ही मैं लाइव आए करूँ। मैं तो अपन प्रमोशन के लिए लाइव करत हूँ, है ना, अपन चैनल के प्रमोशन के लिए, सब्सक्राइबर के लिए और व्यूज के लिए संगवारी हो। तो बताहू आप मन कि मैं लाइव कब कब आहूँ तेन ला। आप मन के ही डिमांड में मैं लाइव आहूँ। और मैं हर सोचे हूँ सप्ताह में एक दिन, तो आप मन जरूर से कमेंट करके बताओ कि मैं हर 2-3 दिन के गैप में ही लाइव आऊँ कि कैसे आऊँ तेन ला, आप मन जरूर बताओ। तो संगवारी हो, चलो टाइम ऑफ हो जाथे, 4 मिनट ही बाँचे हे। तो संगवारी हो, मैं हर अपन चैनल के प्रमोशन के लिए ही लाइव आए रहे हूँ आप मन कना, और आज रहिसे छठवां दिन संगवारी हो। तो चलो फिर ये वाला वीडियो, मतलब कि ये वाला लाइव स्ट्रीम ले यहीं पे एंड करे पड़ही, है ना। और मिलबो कल आप मन के साथ यही 6 बजे से 7 बजे तक। तो संगवारी हो, जब समय मिले तब लाइव। अच्छा, ठीक है। तो संगवारी हो, आप मन मोला मोर वीडियो में कमेंट करके बताना कि मैं हर आप मन कन कब कब लाइव हूँ तब। और ना संगवारी हो कि चलो ये वाला लाइव स्ट्रीमिंग ला यहीं पे एंड करे पड़ही, है ना। तो यूट्यूब में मोर चैनल है संगवारी हो, पूर्णिमा सीजी ब्लॉग, तो ओला जाके आप मन सब्सक्राइब कर लेना। नया संगवारी मन ला, पुराना संगवारी मन ला आवश्यकता नहीं हावे, नया संगवारी मन हर जाके कर लेहव सब्सक्राइब, और आप मन के मया दुलार बनाए रखू, और वीडियो में लाइक जरूर दे दू संगवारी हो, बहुत मेहनत लगथे, है ना। तो लाइक he बहुत जरूरी है, और कमेंट भी कर दू, और वीडियो अच्छा लगही तो आप मन सभी संगवारी के शेयर घला कर दू। तो संगवारी हो, और इंस्टाग्राम मोर आईडी है पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके, तो वहीं जाके फॉलो कर लू। तो चलो संगवारी हो, अच्छा, भावना भी बोलत हे, जब समय मिले तब लाइव बनाबे, ऐसे करके। तो हाँ, मैं हर वही सोचत हूँ कि आप मन के समय, मोर समय तो मैं तो निकालहूँ चे, काबर कि मोला तो अपन चैनल के प्रमोशन के लिए लाइव आना है, तो मैं तो अपन समय निकालहूँ चे, लेकिन आप मन के समय भी जरूरी है ना, कि जैसे कि आप मन आहू सामने तो बातचीत होथे तभी अच्छा लगही, है ना। तो आप मन के समय ही ज़्यादा जरूरी है। तो चलो संगवारी हो, ये वाला लाइव स्ट्रीमिंग यहीं पे खत्म करथन, है ना, यहीं पे एंड करथन। 1 मिनट ही बाँचे है, फिर टाइम ह ऑफ हो जाही। तो मिलबो फिर कल, कल सातवां दिन रही संगवारी हो, कल मिलेंगे लाइव स्ट्रीमिंग में। और जितने संगवारी जुड़े रहो, तो पूरा लाइव में मतलब कि लाइक they देना और वीडियो में जाके चेकआउट भी कर लेना संगवारी हो। इंस्टाग्राम में भी फॉलो कर लेना संगवारी हो, इंस्टाग्राम में। तो चलो फिर मिलबो कल। टाटा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कल मिलेंगे आप मन के साथ फिर से गोठ बात करे के लिए। तो जरूर से एक बार आप मन ला फिर बोलत हावों कि यूट्यूब में है पूर्णिमा सीजी ब्लॉग्स और इंस्टाग्राम में है पूर्णिमा गोविंद ब्लॉगर। तो चलो फिर कल मिलेंगे। टाइम होथे अभी ऑफ, काबर कि आप मन कना मेहर 60 मिनट के मतलब कि पूरा लाइव आए हूँ 1 घंटा के। तो चलो कल मिलेंगे संगवारी हो, टाइम ऑफ हो गया। टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि। और आज के ब्लॉग वीडियो देखे मिलही आप मन ला कल, तो कल जाके वीडियो देख लेना संगवारी हो। आप मन कना आ जाही 12, 12:30 बजे तक के, है ना, टाइमिंग है 12-1 बजे तक के मोर वीडियो आ जाही, पहुंच जाही आप मन कना। जो सब्सक्राइबर हो तेकर मन कना नोटिफिकेशन पहुंच जाही, तो जाके ओम देखना और आप मन के मया दुलार बरसाना संगवारी हो। तो मिलबो कल फिर से लाइविंग में 6 से 7 बजे के बीच।